हाँ। चालो, चालो। हाँ। ये तो केवो के? हाँ। अरे, हुणजो हेंग जणा। हाँ। अरे, लाडू आवेला, लाडू। शांति राखो रे। हेठ ने हेठोणी भाई रेल में बैठा। अरे। दो ही सीट ऊपरली ने दो ही हेठ और रिजर्व कीधोड़ी, अरे। ऊपरली खाली पड़ी ने बीच माथे हेठ हेठोणी बैठा। अरे। ने महाराज सरिया महात्मा रेल में लो खड़की पकड़े ऊभा, उणो सीट कोनी। हाँ। हमें हेठोणी कियो। अरे। हेठो ने। हाँ। के कोई महाराज बापड़ा दोरा ऊभा। अरे। बापड़ा वणाया। बापड़ा। हाँ। हाँ। के बापड़ा कोई महाराज दोरा ऊभा तो थे को तो ऊपरली सीट पर खाली, बेवणो। अरे। के बेवणो कोनी। हाँ। साल खत्म हो जाए, मतलब दिया। अरे। बोलो, बोलो, पिता हाँ। हाँ, आवला, आवला भाई, आवला, आओ। बोलो, बोलो, पियो। हाँ, अरे। अबे भाई, हेठ कियो, अब बेवण दे। हाँ। अबे हेठोणी कियो। अरे। के साहब, महाराज, आ ऊपरली सीट मोरी है। हाँ। तो आप आराम कर लो। अरे। हमें महाराज आशीर्वाद दे। हाँ। ने सीट पर जाने हुता हेठे, अरे। चलो दे दे। आराम कीधो। हाँ। हमें हेठोणी ने रोग उठे जो, पण हेठ ने के, हाँ। के कोई आओ तो बाबू कहाँ ना बात है। अरे। के हेठ कियो का कई दमसौल गयो है। हाँ। तो खोसे जणे गाड़ी ऊभी रे। ऊभी रे। ने के हेठोणी कियो मूं खोसूं। अरे। तू खोसे पड़ो, बोल, दमसौल कोई बताई, 1500 रुपया देणा पड़ेला। हाँ। तो लिखियोड़ो दरवाजा माथे। अरे। ने के हेठोणी कियो, तो थोड़ा कने भाई, थोड़ा घणा 1000 रुपया तो दो, मां कने है, चुकी बाव काढ़ियो। अरे। हाँ। 500, 500, दो ही लोट। अरे। ने लुगाई अठे ही जाए, टुकी अठे ही राखे भाई। हाँ। अठे। हम साथी। हमें महाराज देखे उठा उठा। अरे। 500, 500, दो ही लोट देखा। हाँ। ये दो ही बाजा गा लिया। माय। कि थोड़ा करे नहीं, थोड़ा करे, हेठो ने कियो। अरे। ये हेठ आठ की जेब में काढ़ लिया, 500 रुपया। हाँ। ओ हो रहा। अरे। भाई महाराज देखे। अरे। फासा बाहर गाळ लिया, हेठ हेठो करे, हेठोणी करे, 1000 रुपयो हेठोणी करे। अरे। फसे बेटी बणी लटकी जंजीर। हाँ। ने के गाड़ी तो फलाणो जा रही मिली। अरे। हमें वो पिरोणी कोमड़ी बजावता आयो के गाड़ी किसने रोकाया, गाड़ी किसने रोकाया? हाँ, बोलो फटाफट। बन डब्बा में हेठो ही बन हेठ ने कियो तो। हाँ। थे लप लप करजो बधी वसे। अरे। मूं मारी निवृत्ति रेऊं। हाँ। थे बधी बोल दो। भाई, भाई। अबे ठेठ वो कोमड़ी पटकता आयो ने, अबे वा हेठोणी कियो, अजमे बराज खोजी, बराज। हाँ, हाँ, ऊपर, ऊपर। अबे कोमड़ गुडे वनो दे दिया। हाँ। ये बापड़ा महाराज भरा दिया। बापड़ा। अब और महाराज तो भाई होशियार वे कोई, हाँ, गपल नहीं वे। हाँ, हाँ। महाराज की बेटी की तो हाजी, हाँ, भगवान मुंडे अपो दीदा जदे राखो थी। अरे। ने के बेरो टीटी आए तो वो महाराज दीदो होदो। हाँ। के महाराज कदी टीटी आए तो पया देणा ही क्या दीदे, जंजीर क्यों खोसी? हाँ। यो ही वो गाड़ियों में आओ ने। हमें भरो जुर्मानो। ने के महाराज कियो यो। अरे। के मैं जंजीर खोसी यो। हाँ। के मारे 1500 रुपया मैं बाथरूम में गयो, पेशाब करा जा रहे, हेठ हेठो ले लिया। अरे। जको दो ही कुड़ा गान लीधा है। अरे। 1000 रुपयो तो हेठोणी कने टुकी में। हाँ। ने 500 रुपया हेठ हाथ की जेब में। अरे। ओ वाला खुला। हाँ, हाँ। तो थोड़ी कोमड़ी में जोर वे तो पास धरावो। धरावो। ने के जाने वो ये बात कोमड़ी ऊपर। अरे। मारो आगे बेवड़ो जाने है, मंगल लूटो ना तो महाराज जी सोरी, दो सोरी कर दी। हाँ। ते कहे, वणियो क्या रे, बाज दे दो, दे दो, मोती। 1000 रुपयो काढ़ ने, वो दीदो वन टीटी ने। अरे। ने हेठ ही काढ़िया 500 रुपया, क्यों ये जे वो, ये बंदा है, हेठ कने 500, 500 के है, हाँ। वो हेठोणी कने। 100 वाला लोट है, 500 हेठोणी कने, ये ज क्या हो, ये दीदा महाराज ने। अरे। और पछा टीटी दे, हाँ। ने जाने गाड़ी हलाई। अरे। गाड़ी हलाई, ठेठ माथे उतरिया दोई। हाँ। हेठ हेठोणी ने महाराज जी। हाँ। हमें महाराज कियो के और हेठो सा पी लो। सा पी लो। हमें हेठ फीका दे कोई, कोई होनो ही कोनी करे। कोनी, खाली। हमें कियो के, हमें महाराज पीतो रही जैसा, हमें आप पियो ने। के नहीं, नहीं, आओ, मूं पाऊं। हाँ। कि भई, पे तो मारो कने कोई धन दे दिया, हेठ हेठोणी कियो। हाँ। कह दिया, मूं पाऊं। पछे महाराज कियो यो कि देखो, हेठो, थे एरो धोखो कदमी करजो मती। हाँ। मैं वेश छोड़िया, देश छोड़ियो, मारा घर टाबर है छोड़िया। अरे। मैं भगवान लीधा के, हाँ। तो थोड़ा पे मानी सही है, जी दुख मती पवारो, पण एरी साल कदमी मती करजो। मती करजो। मने बापड़ो महाराज गणायो, हूँ। हाँ। मारो तो ही होतो रही। मने हुआ ने देखो महाराज खोजी। अरे। जंजीर थे खोजी। हाँ। ये पे दोनों दीदा के। ये तो हेठ हाथा जोड़ी करेगा, रोंड नी मोदी के बापजी ने पोथी विचारो। पछे 500 रुपया, 9000 रुपया हेठो दीदो फादो महाराज ने, 500 रुपया राख्या ने महाराज दीदा ने। राख्या ने पछे बीती आओ तो ऐ साल कदमी मत कर दो। हाँ। बोलो सतगुरुदेव की जय। जय हो।